छैला बाबू आही, परदेसी बाबू आही। भगवान मोला एकदम खूबसूरत बना दे हे। हमन तो माईलोगिन जात हन भाई। साले कतको बड़े आदमी बन जा भाई, सर्दी के दिन में नाक बोहाथे। चल घुच, महूँ ल जगह दे। अरे बॉस कहाँ गय? अभीच्चे उतरिस हे। अबे साला, तेरा आंख नहीं दिखता क्या? अरे साले छत्तीसगढ़िया हे धुन विदेशिया हे? साले नहीं तो देख देख के नहीं उतर सकत भाई। बेटे, आदत हो गई है। एक जमाना था जब हम भी गरीब हुआ करते थे। भाई ला दे। नहीं है गुरुजी, एक पैसा नहीं है गुरुजी। मुझे लगता है यहाँ प्लांट डालने में दिक्कत जाएगी। पता नहीं इस गांव के लोग सपोर्ट करेंगे कि नहीं, अदर स्टेट का मामला पड़ जाता। ये गांव के मन ला कुकुर सूंघ दे हे का रे? भाई, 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 छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। ये कौन है? मैंने इसे कहीं देखा है। यही तो बादशाह है। का देखत हव एमेर तुमन? हमन खेत देखे ल आए हन यार। त खेत तो एती हे। कैसा कोदू आदमी है यार। वैसे तुमन कोन आव? बताए ला रे मैं कोन तेला। ए हा, पूरा छत्तीसगढ़ के हम कथन अंदर था। अबे साले, तोला अइसने चीज बनाने हंव रे, मोर नाम ला नहीं जानत हे। वैसे तैं कोन हस यार? बादशाह की गली में आके उसका पता नहीं पूछते। एती नहीं, एती ले। ए है केपी बोलो जुबां केसरी। केपी लोकेश, गुटखा वाला केपी लोकेश कहिथे। अबे किसान पुत्र लोकेश। अइसे का? अरे तो पहले बोलना चाहिए। वैसे तुमन का काम से आए हो? हमन प्लाट ले बर आए रहेन। अच्छा, प्लाट लेना है? हाँ। मेलो के सौ गोरी मोरे नाव हे। No, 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 no. बे, तुमन यहाँ आके कैसे बैठ गए? अरे खड़े कारण, बैठना, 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 बैठना। जादूगर है। I got broads in Atlanta, twisting dope, lean, and the Fanta. Credit card. ना रे, हमरो ला इज्जत के रखे लगही बड़े आदमी के। ना, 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 बड़े आदमी की इज्जत रखने लगता है, समझता नहीं है यार। कौन सा प्लाट लेना है? ये आसपास जितना प्लाट दिख रहा है ना खेत का, यही सब लेना है मेरे को। वो तो मोरे। हाँ, अरे तब तो और अच्छी बात है भाई, बात यहीं पे निपट जाएगी। वो कारखाना बनवाना है ना मेरे को, यहाँ पे अपना प्लांट खड़ा करना है, इसलिए। मैं उसे खरीदना चाहता हूँ। मगर मैं उसे बेचना नहीं चाहता। सोच लीजिए, मुंह मांगी कीमत दूंगा। मैं फिर भी तैयार नहीं। यहाँ बहुत पैसा दूंगा, बहुत पैसा, एक खोखा दूंगा, एक खोखा। लगथे एक माचिस खोखा बोला। एक खोखा मतलब 1 करोड़। मार मोर मुंह में, धरहूं पैसा। समझते भाई। देहाती लोग कुछ नहीं जानते। नहीं जानते भाई। अरे बात मान जाओ, बहुत फायदा होगा, बता रहा हूँ, बहुत प्रॉफिट होगा, बहुत गिनो मत, इतना पैसा मिलेगा तुम्हें, मैं डबल पैसा देने के लिए तैयार हूँ, बस इस खेत को। अच्छा, हमको सिखा रिया है। ये धरती मोर माँ समान हे अउ ये बिकाऊ नहीं हे। एमा मैं प्लांट लगान नहीं दंव। मैं एक बार बोल देंव, बार बार नहीं बोलंव। जैसे आएस वैसे लौट जा। अबे बेचेगा कि नहीं बता पहले। हाँ, पैसे की वैल्यू नहीं पता इन देहाती लोगों को। अबे एक बार बोल देंव मतलब बोल देंव, बार बार नहीं बोलंव मैं, समझ नहीं आय का तोला? मेरा मुंह से निकल गई, मेरी जबान टूट। एक बार बोल तो दादा, घुरुवा खा तुम गाड़ दे। गांव गंवई के बादशाह हूँ, मौका मिले के देरी हे बेटा, ठोकेच डारहूँ। अरे, ये तो हमने धरती माता यार। भूत की था थोड़ा सा।